हर चोलियों में आटे ना जवानी संगे रही चाहे कोई जीव जंतु नर्मदा तब माजा मिली अलगल रही तो साजा मिली दोनों में संगे रहा माजा मिली अलगल रहा साजा मिली यही चलते भगवान राम जब वनवास यात्रा नहीं हो तो सीता जी कहले कि हमहू चले भगवान राम कहले कि सीता तू वन मत जा वन में बड़ी कलेश होखी एक बोली पर सीता जी भगवान राम के मुंह बंद कैली कली नाच जीव बिनु देह नदी बिनु बारी अवैसे ही नाथ पुरुष बिनु नारी तई नर्मदा जीव कोनो संग रही जिंदगी के मजा बा आई एगो मेहरारू के बलमुआ प्रदेश में विरह वेदना इतना पागल करेला नु कि जितना सांप कटला विषधर से जुआर ना जोती जकरा देह में जवानी की आग लगल होखे ओकरा नेताजी देह पे एक बल्टा पानी बिक दिनु ओकर आग ना बुताई ना गायत्री ठाकुर को के चल गेल कि पुरान करी है दूध जरूरत पानी के अब पानी से न बुझी आग जवानी के जकरा कस के प्यास लागल होखे ओकरा एक गिलास गरम दूध दे न दी ओकर प्यास ना जाई बेचारी सामने से एगो मेहरारू आस लगौले बाड़ी कि बलमुआ हमर आई हैं तो हरियर साड़ी ले ले बनी कजरी गाई हरियर चूड़ियो ले ले बनी अब सावन में ना आइले तो साड़ी के चूल्ही में झोंक देली आ चूरी के लोढ़ा से फोड़ देली सोचले कि जन्माष्टमिया में है भदोइया में ना आइले तब सोचतर कि दशहरा में आई है तो हमरा कहीं तो दुर्गा जी दिखावे लेके जाई हैं चरखा पर चढ़ाई हैं मेला घुमाई हैं गुरही जिलेबी खियाई हैं पहुंची के आ तब दशहरो में ना आई तब सोचतर के फोन करके कहतर की रुपया तारा जिले सुख बना ना दशहरा में नाई लो अब बुझाता कि दीपावली में नाई ना कार्तिकों में नाई वो छठो घाटी कोसी भर के बोल रही वहू ना होखी 4 रुपया कमा सोना दहाता कोयला पर छापा मरले बड़ो तू जाए बलम लेकिन तारा घाटी लगी पूंजी में हमर जिया कोहकावता कैसे हम मेहरारू के तरफ श्राप देता नहीं कि तारा पूंजी में बरकत ना होखी नौ ऐसा नंग बड़ाई का करी नौ के कसहू जोड़ब तो नवे आई 9 का 9 दुनिया 18 8 के 9 9 तिया 27 7 2 9 9 चौका 36 6 3 9 9 5 45 5 4 9 यही तरह 99 81 सोनू सिंह जी साधु जी अभियंता के दोस्त अभियंतों के तनी 500 हमरों के तनी बहुत सुंदर बहुत विचार सुंदर हार्दिक प्रणाम बा सोनू भाई के। अब देखी मेहरारू भर भर आंख लेके रोवत तारी कहतर की देह बुझाता जवानी से कि दियर के कोकरी भइल बा फूटस फट ना जाए दादा देह में बर्फ के पानी रगड़तानी आग शांत होत नहीं खे ना जाए मटी लगन रुपया के मार रुपया कैसे कहता
तो सकरा जाई राजा दौरता काटे इन साल ठंडा सबेरे ही दीपोलिये में आ गई बात दशहरवे से रजाई उड़ा तनी तो चुभ चुभ गड़ता दिया राके का कर जसु देह मोरा फाटे तो सकरा जाई राजा दौरता काटे देहिया में रगोरी आरे बरफ के पानी ऊपर नीचे रगोरी बर्फ के पानी जहिया से कोइलो परती सतिया हर चोलियों में आटे ना जवानी नंद किशोर नेताजी की ओर से बहुत बहुत के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम कल के जाए बोलमुआ तहार फेरा में अब शरीर अब ढह जाई बुझाता कि आ तू ना मन बर रुपया के चक्कर में का कहता नहीं देह पर सोर जो आर डाला अपना बुद्धि मन कर फानी के चढ़ी जाई अमरुधि देह कर सूरज डाल अपना बुद्धि मन कर फानी के चढ़ी जाई अमरुधि चिकन मोलायम देह आटा के लोई कब कब अपन दहिया अपने से टोई रोज डाला तानी नंद किशोर यादव नेताजी की ओर से पुरस्कार पाने हार्दिक प्रणाम कहते के नंद किशोर नेताजी बड़ा रोर के दुलार प्यार सम्मान बा नेताजी भगवान पुतपति सा बनाए कहतारी रोज हम डाली फ्रिज के पानी रोज हम डाली फ्रिज के पानी जहिया से कोइला परती सपिया चलियो में आटे न जवान
अंतिम पद कहब चलते चलते अभियंता जी तैयारी करो तनिको नहीं गावो गावे से बेसी बातें बनावत करो बात ना बनाना वो गलती है लेकिन ओवर हो गया वो गलती ओवर होई तो गोबर होई कोनो चीज घी बढ़िया बढ़िया तका हा 2 चम्मच पीबो त ना फायदा करी अब घी बढ़िया बा तो 3 लोटा पी ले ओवर हो जाए लक्ष्मण रेखा लगल तो रावण हरे लगी ऐसे मास्टर मुन्ना सुदर्शन बात मानी ओरिया के पानी सचुए ला जवानी हे मास्टर मुन्ना सुदर्शन बात मानी ओरिया के पानी सचुए ला जवानी भाई देखो जवानी के मोजन से देह भइले भारी पिया बाटा ड्राइवर अपन हैंडल संभारी जवानी के मोजन से देह भइले भारी पिया बाटा ड्राइवर अपन हैंडल संभारी कौन फूल झरी पर आरलू भाई बानी कौन फूल झरी पर भाई बानी जहिया से कोइला परदेश पिया चलियो में लौटे ना जवा जहिया से कोइला परदेश चलियो में आके ना जानी बोलो मुझे जहिया से कोइला परदेश चलियो में आके तो वही नाम जब हो जा बच्चा किनारी के करनवा भरत हरी बानी कइले जोगी आयर बनी कइले जोगी हो नारी के करनवा भरत हरी बानी कइले जोगी आयर बनी कइले जोगी हो राजपाट दिहल विसर रामा हो राजपाट दिहल विसर हे राम भजू राम चिकनैया घन श्याम चिकनैया हो राम भजू राम चिकनैया घन श्याम चिकनैया हो आये ही नैया लई है बेड़ा